शोभे सुनवैया भाई और बहन मन के हमर बट्टे से जोहार, नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद और कार्यक्रम में स्वागत भी करत ही। ओह, कितना सुंदर परमेश्वर हमरे मन के बनालक। हमरे आज कर कार्यक्रम में भेंट भी होए पारली। ई परमेश्वर कर महान कृपा है के जे दुनिया कर सब आदमी मन से बढ़ के वो हमरे कर चिंता करेला। तो आऊ, हमरे देरी ना करके सीधे प्रार्थना में जाब और वचन के सुने के लागिन अपन मन हृदय के हमरे तैयार करब। हे यहोवा परमेश्वर, राजा मन कर राजा, प्रभु मन कर प्रभु, और चरण में यीशु मसीह का नाम से आवत ही। शोभे भाई और बहन मन के और हाथ में जिमा करत ही और प्रार्थना करत ही, प्रभु, हमरे मन के बहुत बगरा और आशीष देव, पवित्र आत्मा कर अभिषेक देव, वचन के बुझेक समझेक लागिन, इकर अनुसार चलेक लागिन हमरे मन के रौरे सहायता करू। कार्यक्रम द्वारा अद्भुत काम के रौरे करू। सबक मन कर अनुसार वचन के देऊ। सो बात के रौरे जानत ही। सोभे बात के रौर हाथ में सौंप देवत ही और ई प्रार्थना यीशु कर नाम से मांगत ही, आमेन। औ आज हमरे बन अब परमेश्वर कर वचन बटे ध्यान करब। पिछला चारों कार्यक्रम में रौरे के हम एक बात के समझाते रहली और कि परमेश्वर ई धरती में पांच किस्म कर आदमी के खोजत है। यहोवा परमेश्वर खोजे लायक है। पहला उके जे यहोवा कर खोजिया है, दूसरा जे निष्कपट मन से जिंदगी बिताएला, उके परमेश्वर खोजत है और तीसरा जे आदमी प्रभु लागिन जोखिम उठाए वाला है, उके भी परमेश्वर खोजत है। चौथा जे यहोवा कर इच्छा अनुसार चली उके। पांचवा आत्मा और सच्चाई से आराधना करे वाला आदमी के आज परमेश्वर खोजत है। आज हमरे यह पांचवा वाला बात के विचार करब। मोर संगे एक वचन के रौरे पढ़ू। यूहन्ना रचित सुसमाचार 4 अध्याय 23 पद। यहाँ हिंदी में ऐसा लिखल है, "परंतु वह समय आता है, वरन अभी भी है, जिसमें सच्चे भक्त पिता की आराधना आत्मा और सच्चाई से करेंगे, क्योंकि पिता अपने लिए ऐसे ही आराधकों को ढूंढता है।" सुनयमन, ई वचन अनुसार यहोवा और गोटेक आदमी कर खोज करत है जे आत्मा और सच्चाई से यहोवा कर आराधना करेला। परमेश्वर आराधना आत्मा और सच्चाई से करना चाहिए, यानी जे परमेश्वर के हमरे आराधना उपासना करीला, वो पवित्र परमेश्वर है। ओकर आराधना सच्चाई से, यानी पवित्रता से करे चाहिए। यह जरूरी है। इस दुनिया में परमेश्वर उस सबके खोजत है जे पवित्र जीवन बिताए वाला, आत्मा सच्चाई से आराधना करे वाला। यूहन्ना रची सुसमाचार और ओकर 4 अध्याय 24 पद कहेला, "परमेश्वर आत्मा है के।" अयुब 32 अध्याय 8 पद कहेला, "मनुष्य में आत्मा है।" श्रोतामन, जब आत्मा और सच्चाई से आराधना हमरे मन करीला, तो परमेश्वर कर आत्मा और मनुष्य कर आत्मा दोनों में संगति होवेला। वाह, कितना बढ़िया बात है! परमेश्वर संगति करे चाहे ना और जेकर चलते परमेश्वर मानवा जाइत के बनाए है। आदम हवा कर बेरा में रोज दिन ठंडा ठंडा समय में परमेश्वर वो बगीचा में आवत रहे। एकर कारण का रहे? ओकर एक एक कारण रहे कि परमेश्वर वो मन से संगति करे खोजत रहे। आज हमरे मन संगे भी परमेश्वर संगति करे खोजे ना। ओकर एक ठो आधार है आत्मा और सच्चाई से आराधना करना। जब हमरे मन आत्मा और सच्चाई से आराधना करब, तो परमेश्वर कर आत्मा और हमरे कर आत्मा मिल जाएला और मिल जाएला तो इस दुनिया में चमत्कार, सुकून, आनंद मिलेला। देखो, परमेश्वर कर आत्मा और मनुष्य कर आत्मा दोनों में संगति होएला। परमेश्वर हमेशा संगति करे लागिन तैयार रहेला और आइज परमेश्वर लागिन संगति करे लागिन मनवा ठिना समय नखे। कहेला स्तुति रूपी सिद्धांत आणि स्तुति रूपी एकदम कुर्सी में परमेश्वर बैठेला, स्तुति रूपी सिंहासन में वो विराजमान होवेला। तो भाई बहन मन, हमरे के वो खोजेला यह खातिर कि हमरे मन आत्मा और सच्चाई से परमेश्वर कर आराधना करब। हमरे कर भीतरे आत्मा है जे हमरे के उकसाएला, परमेश्वर कर आराधना कर, परमेश्वर से मिल जा, परमेश्वर कर महिमा कर। और जब हमरे मन परमेश्वर कर महिमा नहीं करीला तो आत्मा शोकित रहेला, बहुत निराश रहेला। से हमरे के परमेश्वर कर महिमा करे के चाहिए। इठिना हमरे देखा थी कि आत्मा और सच्चाई से आराधना करे वाला आदमी के परमेश्वर ढूंढत है, परमेश्वर खोजत है आत्मा और सच्चाई से आराधना करे वाला आदमी मन के। देखो, और गिरजा जात हो, बढ़िया गीत गावत हो, लेकिन गलत जिंदगी जियत हो, पाप में जियत और अपराध में अगर जिंदगी जियत थी तो परमेश्वर उ आराधना के ग्रहण नहीं करेला। शेकर खातिर हमरे कर परमेश्वर पवित्र है तो पवित्र बन के पवित्र जीवन जी के और परमेश्वर कर आराधना करना हमरे के बहुत बहुत जरूरी है। तो समय में गिर जाओ, हर इतवार की गिर जाओ, संगति करो, जहाँ प्रोग्राम होते, कार्यक्रम, प्रार्थना विनती, वहाँ जाओ। दारू हाड़ी पियक नखे। परमेश्वर कर महिमा हमरे के करे के चाहिए, तभी तो हमरे कर आत्मा के सुकून मिली। देखो, और भीतरे आत्मा है, परमेश्वर भी आत्मा है, तो परमेश्वर कर आत्मा ई हमरे कर आत्मा के खींचेला ताकि संगति मिल जाए। सेकर चलते हमरे के आराधना करना चाहिए। रौरे के ई भी बताबू मैं, ई तो जरूर कहबू मैं कि मनवा के छोड़ के जितना भी जानवर है, कीड़ा मकोड़ा, इकर भीतरे आत्मा नखे। परमेश्वर खाली मनवा भीतरे आत्मा के डाइल है और ये आत्मा परमेश्वर से मिले खोजेला। ये आत्मा लागिन एक भोजन है, वो है परमेश्वर का वचन। तो परमेश्वर कर वचन के रावरे के बेस लिखे सुनना भी है, पढ़ेक, रोज दिन पढ़ेक है, तब तो ये तृप्त रही, तब तो हमरे मन आत्मिक जीवन में मजबूत रहब। बहुत मने बाइबिल में ध्यान नहीं करे ना और आत्मिक जीवन में बहुत कमजोर रहे ना। श्रोता मन, आउ अपन अपन आँख के बंद रखो। मैं एखन राउर मदद करे लागिन प्रार्थना करबू। हे अबा परमेश्वर, सौ मानव जाति के तोय अपन आराधना करे के लागिन रचले बना ले। पूरा आत्मा और सच्चाई से आराधना नहीं करे पारत हैं। प्रभु, इनकर जीवन के रौरे खोल देऊ ताकि पवित्रता जीवन बिताए के इमन आराधना करे वाला हो जाओ। कहे कि आत्मा और सच्चाई से आराधना करे वाला आराधक के रौरे खोजत ही। सब मने आराधना करोक बुद्धि और ज्ञान से भर देऊ। धन्यवाद देवथी प्रार्थना के सुने के लागिन प्रभु, और ई प्रार्थना यीशु मसीह कर मधुर और मीठा नाम से मांगा थी, सुन के रौरे स्वर्गराज में ग्रहण करू। आमीन। पाप करमान में मनवा हेराय हो, पाप करमान में मनवा हेराय। खोजते पांजते प्रभु आलय तो बचाए रे मनु का लागे, प्रभु जीवा के गवालय रे मनु का लागे, प्रभु जीवा। के गवाला रे मनुका लागे। मनुखा जनम लेके गेल भुलाय हो, मनुखा जनम लेके गेल भुलाय, जने तकर मनवा गेल छितराय रे मनुखा लागे, प्रभु जीवा के गवालाय रे मनुखा लागे, प्रभु जीवा के गवालाय रे मनुखा लागे। निशाखोरी की बाना में गेल हेराय हो, निशाखोरी की बाना में गेल हेराय, दिन राति पाप में जीवन बिताए रे मनुखा लागे, प्रभु जीवा के गवाला रे मनुखा लागे, प्रभु जीवा के गवाला रे मनुखा लागे। चेत करो भाई बहिन मन के फिरावो हो, चेत करो भाई बहिन मन के फिरावो, तब प्रभु यीशु ले अपनाए रे मनुखा लागे, प्रभु जीवा के गवाला रे मनुखा लागे, प्रभु जीवा के गवाला रे मनुखा लागे, प्रभु जीवा के गवाला रे मनुखा लागे, प्रभु जीवा के गवाला।